सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मोतिहारी से देलन बिहार के 7,217 करोड़ के सौगात। उ कहलन गया जी के गुरुग्राम तब पटना के पुणे बनावे जाए। ओने मुख्यमंत्री नीतीश कुमार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के कैलन तारीफ। राज्य में मुफ्त बिजली लेल 3,797 करोड़ रुपया मंजूर कैल गेल। विपक्षी नेता राहुल गांधी कहलन कि उनकर बहनोई वाड्रा के खिलाफ चलावल जा रहल है साजिश। डॉक्टर राम प्रसाद सिंह अंतर्राष्ट्रीय साहित्य पुरस्कार समारोह 2025 आज मगध विश्वविद्यालय में आयोजित। पाइपलाइन से बिहार के सभे जिला वाला शहर के पहुंचावल जाए रसोई गैस। 58 लाख गरीब के छत पर जल्दिए लगावल जाए सौर ऊर्जा। झाड़ग्राम में एक्सप्रेस ट्रेन के चपेट में आवे से तीन गो हाथी के हो गए मौत। पारस हॉस्पिटल पटना में चंदन के हत्या में शामिल बदमाश अबले पुलिस के पकड़ से हत बाहरे। लैंड फॉर जॉब मामला में लालू के खिलाफ निचला अदालत में सुनवाई से रोक न लगावल गया। जमुई में 50,000 घूस ले मत्स्य विभाग के दूगो ऑफिसर गिरफ्तार। छत्तीसगढ़ मुठभेड़ में छह नक्सली ढेर। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप पाकिस्तान यात्रा के कोई योजना न है, व्हाइट हाउस कैलक साफ। यूरोपीय संघ भारतीय तेल कंपनी पर लगौलक रोक। इजरायली हमला में गाजा में 14 आदमी के मारे जाए के है सूचना। गया जिला में 604 गो नया बूथ बनावे के प्रस्ताव ऐलक है। भाकपा माले के 12वां जिला सम्मेलन आज से। गया मगध मेडिकल कॉलेज में लावारिस रोगी सभे के बिस्तर बदलल गए, साथे साथे रोगी के कपड़ा भी बदलल गए। गया जी में अब जल्दीए गुंजत टावर चौक से घंटा के आवाज। आओ, अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के साथे दोसर का टी20 मैच आज। अभी भारतीय महिला टीम टी20 मैच के सीरीज में 1-0 से है आगे। एक बच्छर में बीसीसीआई कैलक 9,742 करोड़ रुपया के कमाई। इबेर डुरंड कप के आयोजन जमशेदपुर में कैल जाए। अभिषेक बनलन भारत के सबला तेज धावक। चली चली, एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।